कर रहे हो? मेरे को जाने दो, मेरे को इंस्टा रील बनानी है। अरे मैडम, क्यों टेंशन ले रही है, हम बना देवां तेरी रील। देखो, मेरे पास आने की जरूरत नहीं है, मेरे को हाथ लगाया ना, मैं चिल्ला दूंगी। दूर दूर तक तुम्हारी आवाज सुनने वाला कोई नहीं है, शौक से चिल्लाओ। बचाओ! आया कोई? ओए आ गया, ओए आ गया, ओए। यो तो होणा ए था। अरे कौन है तू? तू मन्ने जानता नहीं? अरे के नाम है तेरा? रात तेरे पाछे पे ना बिंडे बजवाए, तो मेरा के नाम सै? वही तो बुज्जू सूं। अनित चैनी को तकिया। अरे बित्तू जी, खत्म ना होया, अभी स्टार्टिंग है। रे हट जा म्हारे रास्ते तै, ना तेरा बक्कल सतार देंगे आज। अरे रुक रुक घणा ना तू उड़ै ताई आले, ना तो रैपटे में बावला तू होगा ताई आले। तन्ने मैं बनाऊंगा को तकिया, आ जाओ रे। अरे तन्ने भी देखेंगे आज कितना बड़ा बदमाश है, तेरी बदमाशी काढ़ी आज। तम तीनवां नै तो मैं एक गाने में देख ल्यूं। रै मखा बोल सच्चे दरबार की, रात तड़के ना और आ जाएंगी। वैसे thank you मेरी इज्जत बचाने के लिए। देखो मैडम, जब तक हम आपको इज्जत नहीं देंगे, आप अपनी इज्जत हमें कैसे दोगी? हैं? I mean, it was my फर्ज, फर्ज था मेरा। वैसे आपने अपना नाम क्या बताया था? ये तो होना ही था। नाम? अनित चैनी को तकिया। ओए, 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 अरे, अरे, फिर टकी रहा है। डॉक्टर, डॉक्टर, डॉक्टर के पास चलो भाई, डॉक्टर के पास, डॉक्टर के पास। अरे, फिर टकी रहा है। अरे, उन्हें और ले आओ। अरे, प्रॉब्लम बता। डॉक्टर साहब, कितनी बार कह लिया इनते, इतनी तेज गर्दन ना झटकाया करो, मानदे कोनी कती ये भी। एक महीने में 10वीं बार आ रहे हो तुम लोग, ऐसे कैसे काम चलेगा, ये बताओ। वो लड़के देख रहे हो बाहर बैठे हुए? सिस्टम पाड़ देंगे, जय बाबा की। कीड़ा मकोड़ा समझ रहा के? सिस्टम पाड़ देंगे, जय बाबा की। कीड़ा मकोड़ा समझ रहा के? देख रहे हो ये लापरवाही का नतीजा, अगर अभी से ध्यान नहीं दिया ना, ऐसे ही हाल हो जाएगा तुम्हारा। आगे तो ध्यान रखांगे जी, आज तो ठीक कर दो। एक काम करो, झटका मारो गर्दन में। मर गया। ये तो होना ही था। ना ना जी, मरे कोनी, चैनी साहब नुए गर्दन राख्या करें। अरे गर्दन टेढ़ी, सीधी करो यार इसकी। इसमें तो फांचट लगानी पड़ेगी। चैनी साहब, वो कब्जी वाली और पूछ लो। अरे डट जाओ ना बित्तू जी यार। नहीं नहीं, डॉक्टर से कुछ नहीं छुपाना चाहिए। बताओ क्या दिक्कत है? रै मेरे दो चार गाने लगातार चाल गए, भेजे करे मेरे कई तार आल गए। काची कोन्या पावे रे को रोटी यार की, अरे खोट कोन्या पावेगा सब्जी में। अरे मैं के के खाऊं, के के छोड़ूं, मन्ने भी ना बेरा, पर फर्क ना आया मेरी कब्जी में। ये दिक्कत है, ये दिक्कत मुझे पहले बता देते, अब तक तो ठीक हो जाती तुम्हारी कब्जी। सच में डॉक्टर साहब? और क्या यार, हद की बात करो। एक सेकंड रुको, मैं अभी तुम्हें व्हाट्सएप कर देता हूँ। अरे अनित जी, वो इंटरव्यू का टाइम हो गया, कदे लेट हो जाओ। अरे हाँ यार, वो तो मैं भूल गया था। ठीक है डॉक्टर साहब, हैं, चलते हैं। ठीक है सर। अरे आ जाओ। स्वागत है आपका हमारे न्यूज़ चैनल परसों तक के फेमस शो में। आज किसकी लें? तो हर बार हम आपको मिलवाते हैं नए नए सेलिब्रिटी से। आज की जो सेलिब्रिटी है वो अपने बालों की वजह से ज़्यादा और गानों की वजह से कम फेमस है। तो आइए हम आपको मिलाते हैं अनित चैनी कोतकिया से। नमस्कार, राम राम, प्रणाम। मैं आपका अपना अनित चैनी कोतकिया। तो कोतकिया जी, आप अपने बारे में कुछ बताइए। देखो जी, गरीब का बालक हूँ, मैंने दिहाड़ी भी है करी यार, मैंने प्लेट भी है ठाई। तो एक बार वीडियो ने शेयर जरूर कर दियो लाडो, जितने भाई देख रहे हैं, जुड़ रहे हैं ना, वीडियो ने शेयर जरूर कर दियो। थारा छोटा भाई लाडो, सपोर्ट करो लाडो, हैं? तो आपकी सफलता के पीछे किसका हाथ है? सफलता जी, अरे इतना पकड़ो रे। हाँ जी, सॉरी सॉरी। अनित जी, लोग कहते हैं कि आप बस गुंडागर्दी के गाने बनाते हो, क्या आप संजय दत्त से इंस्पायर्ड हो? रै जद 16 साल का था, खलनायक देख ली। क्यों? देखो जी, उस टाइम पर क्या है, म्हारा केबल टीवी ना लाग रहा था, म्हारा सिर्फ एक सीडी थी, वा खलनायक की थी, तो मैं उसने बार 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 देखे जाता, इसीलिए मतलब। अच्छा अच्छा। हाँ जी। संजय दत्त ही हूँ जी मैं। यार, ये तो वही बंदा है, ये तो बड़ा फेमस है, इससे तो बात करनी पड़ेगी। तो अनित जी, काफ़ी लोगों का ये भी पूछना है कि आपके लंबे बालों का राज क्या है? ये तो होना ही था। क्यों? मतलब सरसम का तेल लाया करूँ जी मैं, सरसम का। अच्छा, अच्छा। तो नहीं जी, सारे लोग ये बोलते हैं कि आपके सारे गाने एक जैसे ही होते हैं। अरे जी, ऐसे कैसे कहते हैं जी? देखो, सारे गाने मेरे अलग होते हैं। कैसे? अरे लाडले तू मेरी गैल धोखा कर गया, शेर करा पाछे कई कुत्ते पड़ गए। ये तो अलग अलग गाने हैं ना। एक मिनट जी, एक मिनट। ओ, 1300 हो गए, 1300 हो गए। क्या, क्या? वो फॉलोअर 1300 हो गए जी। अच्छा, अच्छा। हाँ। तो अनीत जी, आप हमारे व्यूअर्स से कुछ कहना चाहते हो? हाँ जी, बिल्कुल कहना चाहूँगा। एक बार वीडियो शेयर जरूर कर दियो लाडलो भाई, तेरा छोटा भाई, एक बार सपोर्ट करो लाडलो भाई, बहुत लोग टांग खींचने लाग रहे हैं। छोटा भाई मेरे भाई, शेयर जरूर करो वीडियो ने, हैं? शेयर क्यों करना है, ये तो न्यूज़ चैनल है। फिर भी शेयर करो लाडलो भाई, तेरा छोटा भाई हूँ, एक बार। ओके अनीत जी, बहुत अच्छा लगा आपसे मिलके। ये तो होना ही था। तो मिलते हैं अगले हफ्ते एक और नए कलाकार के साथ। Good bye. अरे इन्हें पकड़ो यार। यो तो होना ही था। सैनी साहब, कुछ नहीं पाया। अरे फेर ढूंढो बीतू जी। कुछ नहीं। अरे ढंग तै ढूंढो। अरे मखा बोल सच्चे दरबार की, रे दो चार लीक और पा जाएंगी। सैनी साहब, आपके बाल सिल्की हैं। अच्छा। नहांदे हाण फिसल के पड़ जांदे होंगे। अच्छा, इस तै याद आया, अपन गाने का अगला कंसेप्ट क्या सोचा है बीतू जी? कंसेप्ट बिल्कुल बढ़िया सोच रखा है। बढ़िया, बताओ। गाड़ी आओगी गुंडा की भरी शामी तै। भरी। शामी तै सारे उतर जाएंगे। उतर जाएंगे। किसे का हाथ में बिंडा, किसे का हाथ में बैट, किसे का हाथ में होकी। हाँ। और आपके हाथ में होगी गन। गन। आपने चलाई गन। गन। हाँ। हाँ। आप गन चलाओगे और गोली लागेगी अगले के पैर में। पैर में। सुनी, पैर में, छाती में नहीं। पिछली बार छाती में मारी थी, हैं? हाँ। ये पैर में, अलग कंसेप्ट हो गया तो? बिल्कुल अलग। एक का पैर में गोली लागी, सारे भाज जाएंगे। सारे क्यों भाज जाएंगे? उनके धोरे भी तो बंदूक और बिंडे हैं, वे भी तो मार सकें अपने। इतनी सोचनी ही नहीं अपन ने। अच्छा। हाँ। अच्छा, अच्छा, ठीक है, ठीक है बीतू जी। एक सेकंड, एक सेकंड। ये तो होना ही था। हेलो। हेलो। सैनी साहब, छोरी। छोरी? हाँ। ये तो, यो तू करोगे ना? हेलो। हाय अनित, पहचाना मुझे? अरे तू कौन बोले सै? मैं तने जानता नहीं। क्या? नहीं, नहीं, मेरा मतलब मैंने आपको पहचाना नहीं जी। अरे मैं वो जिसको गुंडों से बचाया था तुमने। अच्छा, अच्छा, वाह मैडम, हाँ, हाँ जी, हाँ जी, बताओ। वो एक्चुअली ना, मैं तुमसे मिलना चाहती थी, उस दिन ढंग से बात नहीं हुई थी ना। रे मेरा जी ना लागे, मन्ने तेरी याद सतावे सै रे, वेट कर ले यार, तेरा थोड़ी देर में आवे सै। ठीक है, तो मिलते हैं हम। ठीक है जी, मिलते हैं। ठीक है। सैनी साहब, कित चाल पड़े? बीतू जी। हाँ। घुंघरू टूटेंगे जरूर यार, तेरा डेट पे जावे। नहीं साहब। मिलते हैं। हाँ, बिल्कुल। अरे, बोझ मर गया। वैसे हम लोग यहाँ क्यों मिले, किसी रेस्टोरेंट में क्यों नहीं? आपको तो पता ही है मैडम, अरे दिल्ली जाना है सारी तेरे यार ने। वैसे ना, मुझे आपसे एक बात कहनी थी, मतलब वो ना, एक्चुअली मैं ना आपसे दोस्ती करना चाहती हूँ। अरे म्हारी गैल्यां यारी कोन्या ठीक मेरी जान, म्हारे नाम आगे अपराधी लागे सै। मतलब गुंडागर्दी, गंदे काम, I don't like it. अरे गंदा सूं मैं गंदा, अरे मखा कोनी रह भला। ओ, मतलब जो भी हो, वैसे ना आप बहुत क्यूट हो, आपके बाल इतने सिल्की है ना। ये तो होना ही था। मतलब? मतलब एक्चुअली मैं अपने डायलॉग रिहर्सल करता रहता हूँ, शूट चलते रहते हैं ना मेरे। अच्छा, वैसे इतना सारा गोल्ड कैरी करते हो, चेन और अंगूठी, ये सब? अरे शौक राखे महंगे, पाड़ राखी सारां की, घणे सारे बड्डे बड्डे साहूकारां की। मतलब ये सब असली है? अरे पागल हो गए मैडम, असली है, नकली है या? इस चैन के चक्कर में गर्दन कटवाओगे? अच्छा, ये नकली है ये? मैंने तो सोचा था असली में सोना पहनता होगा, पैसे भी होंगे इसके पास, पर ये तो हवाबाज निकला। सॉरी, मेरे को जाना पड़ेगा, थोड़ा सा अर्जेंट है, घर से कॉल आ रहा है। ठीक है, बाय। ये तो होना ही था। अच्छा सुन, हिंड जागी झलकी सारी। भाई, साइड में ले, साइड में ले जनाब, दूर है। बंद कर ले जहाज ने। ये तो होना ही था। जनाब, ये तो हांसे भी है। रुक जा, इब काट देंगे इसका। अरे, हांसे क्यों है रे तू? अरे, जो काम पैनी धार की गंडासी करे सै, वो काम मेरी हल्की सी हांसी करे सै। हेलमेट कित है तेरा? जनाब, हेलमेट पहरूंगा तो ये अजय देवगन वर्गे बाल मेरे क्यूकर दिखेंगे? हवा में काले रे काले बाल उड़े। लाइसेंस दे। लाइसेंस है, यो रे लाइसेंस। ले भाई। जनाब, यो तो बंदूक का लाइसेंस है, यो तो अपणे धोरै भी कोनी है, यो ले हांडै है। अरे, इस जहाज का लाइसेंस कित है? इस जहाज का तो कोनी जनाब। आरसी दे। आरसी के है साहब? कित ओट में चालां के? के मतलब है तेरा? जनाब, यो तो लुगाइयां की तरियां बाल बढ़ा रहा है, यो तो मन्नै किमे और लागै है। साहब, आप समझे कोनी, मन्नै कित ओट में ले चालो। के मतलब है तेरा, ओट में के करेगा जाके? अरे आपां किते और पिटांगे, दिल्ली जाणा सारी तेरे यार नै। दिखावां ओट में। अरे साहब, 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 चल, चल। साहब, साहब। जनाब, सेल्फी लेवै था। यो तो होणा ए था। के बात है, कौन है तू? मैं बताऊं तन्नै कौन हूँ। उन्हें छोड़ो उसे। हट जा तू। गोली हो ले, गोली मार दूं, हट। यो तो होणा ए था। क्या कर रहे हो ये? रै तू दोगली थी, दोगली थी, बेरा नहीं था। रै धोखेबाज आला तेरा चेहरा नहीं था। क्या बोले जा रहे हो? अरे लाडू लाडू कह के मन्नै भोरा भोरा खागी रै। घरक्यां का बावला, घरक्यां का स्याणा छोरा बावला बणागी रै। क्या बकवास करे जा रहे हो ये? मैंने तुम्हें कौन सा धोखा दे दिया है? फर्स्ट मीटिंग में प्यार कौन सा हो जाता है? It's not my fault. यो तो होणा ए था। पागल हो गए हो क्या? मैं भी शराफत से जीता, मगर मुझको शरीफों से लगता। अरे, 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 फेर लागी रे ठोक। अरे, ले चलो, अरे, उन्हें और पकड़ के लाओ रे। रुको, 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 रुको। हाँ भाई, किसी की लागी वीडियो? सबसे पहले तो मैं आपने एक चीज़ बता दूं कि भाई, या वीडियो मैंने सिर्फ एंटरटेनमेंट पर्पस खातर बनाई है, सिर्फ मजाक मस्ती खातर बनाई है, तो कोई भी भाई इसने दिल पे ना ले। हम भी बहुत बड़े फैन हैं भाई के, तो कृपया इसने दिल पे ना ले, सिर्फ एंटरटेनमेंट पर्पस खातर, मतलब मजाक मस्ती खातर। और जब वीडियो सच में बढ़िया लगी, दिल ते बढ़िया लगी ना, तो वीडियो ने मन्ने सपोर्ट करो भाई, वीडियो ने शेयर करो एक बार हर भाई के साथ, व्हाट्सएप वगैरह पे, इंस्टाग्राम पे, कहीं भी हो, शेयर जरूर करो। थारा छोटा भाई लाडला, सपोर्ट करो। ठीक है, लव you all.